जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमन के यूट्यूब म संगवारी हो। अउ अभी आए हन छत म संगवारी हो, त देख सकत हा घाम ह कतना बढ़िया निकले हे। रोजेच तोपथन संगवारी हो, हाँ, देख सकत हा संगवारी हो कतना बढ़िया निकले हवय। ओती गिलहरी हे, देख सकत हा बढ़िया, देख सकत हा, दिखत हे संगवारी हो। कभू कभू ना संगवारी हो, कंपनी से भी दुखी हो जाथन संगवारी हो, एकदम मतलब ना कि बुता काम करना छोड़ देथन, छोड़ दी कस लागथे। अउ काय करबो संगवारी हो, मजबूरी के नाम महात्मा गांधी कथन हमन, ओकरे बर लगे रथन गा, काय करी अब। कमाहा त खाहा काला क देवा, त कमाएच ला पड़थे पेट बर तो कुछ न कुछ। अब परदेस के ड्यूटी ह तो उसनेच संगवारी हो, काम बुता ह देखे हवा। अउ जैसे कि मैं हर वीडियो में कथन संगवारी हो, हमन के कंपनी में ना वीडियो मतलब का देखथे त कुछ अलग कहीं मत कथन, लेकिन ना नहीं बनान देवय अंदर म, देख सकत हवा। तो ओकरे बर ना मैं अंदर म वीडियो नहीं बनावंव संगवारी हो, बाहर के बना लेथंव, जहाँ साइकिल खड़ा करथन वहाँ के बना लेथंव संगवारी हो, ठीक है ना। अउ पारक तो जानबेच करत हा, पारक ह तो हमन के फेवरेट हे वो जगह ह। अउ गर्मी आही त देखबो जगह, गर्मी आही त कति कर बनाबो था, नहीं तो लंच में नहीं बनाबो, अउ काय होही, ठीक है ना। देख सकत हवा मस्त हे। तो संगवारी हो, नहा धो के एकदम रेडी हो गए हवा अब, ठीक है ना। अभी खाना नहीं खाए संगवारी हो, जात हव अब खाना खाना है नीचे मोला। अउ थोड़ा ओती देख सकत हव, वो जतका पेड़ दिखत हे ना, ते ह रेलवे ट्रैक हे, रेल के पटरी क देवा ओतका ह। अउ ई करा रेल ह गुजरथे संगवारी हो, त ई करा हमन जाथन। स्टेशन ह ए डहार हेवय, ठीक है ना। अब हमन के जतका सीट ह कंफर्म हो गए संगवारी हो, आज मैसेज भी आए रहिस हेवय कंफर्म के, लेकिन सीट नंबर अभी नहीं बताए क देवा। जब ट्रेन जे दिन निकलही ना, ते दिन आही मैसेज, तब पता लगही कौन सा बोगी में है अउ के नंबर सीट हे कके पता लगही क देवा। त ब्लॉग में बने रहा संगवारी हो, फिर चलथन नीचे खाना पीना खा के, फिर चला संगवारी हो। अब चलथन, ए दे रुक्मिन पटेल आए हे, देखा। कल आए हैं, ड्यूटी जाए में टाइम होथे। चलना था। तो संगवारी हो, चलथन फिर नीचे। ये ह बेड़ा हे क देवा, यहाँ बेड़ा कथे एला, पूरा रथन तेला कॉलोनी ला बेड़ा कथे, फिर चलथन। संगवारी हो, हमन ई डहर ला जाथन बुता, देख सकत ह, सब झिन जात हे अपन अपन काम म। हमें साइकिल चलाथन संगवारी हो, अउ रास्ता म मोबाइल वोबाइल छिनाए के भी डर रथे, ठीक है ना। तो ज्यादा लंबा चौड़ा वीडियो नहीं बनावा, देख सकत हवा। तो संगवारी हो, अभी मैं ह कंपनी के अंदर म हवा क देवा, लंच हो गया, लंच के टाइम में खाना पीना खा डरे हन क देवा। लंच में सब झन बाहर जाथे हैं अउ आज मोला खाए में लेट हो गए ना संगवारी हो, तेकरे वजह से मैं नहीं गया हवा। अब खा के 10 मिनट आराम नहीं करिहा तो फिर फायदा का है? ओकर बाद करके ना लेट हो गई से, मैं नहीं गया। संगवारी हो, यहाँ पूरा खाली एरिया है आजकल, ठीक है ना? वो अंदर पूरा कैमरा लगे कि ऊपर लगे है, लगे है। ये दिखाई, में बैठे थे, करा दिखाई नहीं दे। अउ त लंच टाइम है ना, लंच टाइम में कंपनी के अंदर में जानबूझ कर बनाए। तो संगवारी हो, देख सकत संगवारी हो, हमन के कंपनी में फायर हेवा ना, एहे लगे हेवय। त ट्रेनिंग भी देथे संगवारी हो, कंपनी वाला बनाथे, फायर वाला, आग वाला रथे ना, फायर वाला, तो कंपनी वाला मन आथे का ट्रेनिंग देथे हमन ला, सब चीज ला। अउ पूछथे भी, क्वेश्चन भी पूछथे कि आग कैसे जलता है, कितने प्रकार का होता है, कौन सा क्या होता है करके। बढ़िया है संगवारी हो, ऐसे ट्रेनिंग वेनिंग देत रथे तो थोड़ा दिमाग में घुसत रथे, कभी भी काम आ जाएगी वो चीज। घर में भी रहिए था संगवारी हो, अभी टाइम होने वाला है कतवा, 3 मिनट में। त फिर मिलथन संगवारी हो संझा के टाइम में। अउ मैं तो जानबेच करत हा, ब्लॉग अइसनेच रथे, अलवा जलवा जैसे भी रथे उसने मैं बना देथा। जबकि मैं चाहता संगवारी हो मोर रोज ब्लॉग डले करके कुछ, काबर के रोज डलत रहिए त थोड़ा वो हो जाता ना संगवारी हो, मोला कुछ करना है करके, ठीक है ना। तो आप लोग बने रहा संगवारी हो, घर जाबो त अच्छा अच्छा ब्लॉग बनाबो, जानबेच करत हवा। मिलथन संगवारी हो संझा। तो संगवारी हो, कंपनी ला मैं आगे हवा, देख सकत हवा अभी कमरा में हवा, अउ खाना पीना हो, खाना रहन का देवा संगवारी हो। त आज सब झिन ला ना नींदेच लागत रहिस रथिया, ए रथिया का था सुबह। सब झिन ओंघात रहिस हे, कोई पानी मारत हे, कुछ अउ कुछ करत हे। आज पता नहीं सब झिन ला काय बीमारी धर रहिस हे त सभी झिन ओंघात रहे। मैं तो तीन चार घा पानी मारे हंव। सारा नींद ह लागते रहिस हे, प्रोडक्शन नहीं पूरा होइस हे एकर बाद। संगवारी हो, ओतका टाइम ना बड़े बहुत नींद लागत रहिस हे, त अभी नहीं लागत हे कदे, नींद ह तो भाग गे हवय। त आज भूख लागत रहिस संगवारी हो, त जल्दी आए हन, त ओतका टाइम ना खाते ले हवा खाना पीना ला। अउ आज रूम किराया वाला आइस हे, तहले फिर रूम किराया दे हन संगवारी हो। हर महीना के देथन गा, अब भी हमन के थोड़ा लेटेच जाथे, काबर कि सब झिन ला पैसा नहीं मिले रहे ना, तो ओ वजह से सब झिन के पैसा मिल जाथे, तहन देथन हमन रूम किराया ला। त ठीक हे संगवारी हो, हमन के अभी रूम किराया के जानथस कतना आइस हे, 4800 रुपया रूम किराया दे हन, जे कि 100-100 रुपया तीन ठक रूम के, बिजली बिल हे। बिजली बिल आए चाहे मत आए, 100 रुपया ले लेथे संगवारी हो। और गर्मी घानी में ना, जतने चलथे ततके लेथे का देवा। त फिर अतकीच संगवारी हो, देखत हा हमन के वीडियो कैसे रथे। अब तीन ठक रूम के हमन 4800 रुपया बिजली बिल दे हन का देवा, बिजली बिल का रूम किराया। त ठीक है संगवारी हो, फिर मिलथन हमन कल ला, कल संडे है संगवारी हो, कल फिर बुता जाना है। त हमन के लाइफ है इसने अच्छे संगवारी हो, कंपनी ला रूम इसने होते रथे। फिर ठीक है, मिलथन कल।